मंत्री विधानसभेत भाषण करतात ना हे भाषण माफी आहेत हे सगळे भाषण माफी आहेत मी आता तुम्हाला, तुम्हाला काय सांगतो याला एक्सपोज करणं म्हणत नाहीत का सत्तावीस एकर जमीन महानंदाची कोणाच्या घशात जाणार आहे आम्हाला सांगायचं तुम्ही महानंदा विकायला काढले आहे ना सत्तावीस एकर जमीन प्राईम लोकेशन ही कोणाच्या घशात जाणार त्याच्यावरती कोणाचा अधिकार राहील त्याला अजून काय म्हणतात त्याच्यापेक्षा वेगळी माहिती तुम्हाला काय हवी आहे काल वर्षा चांगली गोष्ट आहे मात्र त्यांच्या पदरी पुन्हा एकदा एक तास बैठक तासून जर ते बिल्डरांचं शिष्टमंडळ असतं तर त्यांना नाही मिळालं असतं त्या गरीब सेविका आहेत त्यांना चार महिन्यापासून पगार मिळाले नाहीये मानधन वाढवावं अशी त्यांची इच्छा आहे त्यांना पेन्शन मिळावं किती रक्कम आहे वर्षाला अकरा कोटी रुपये पेन्शनची अकरा कोटी रुपये जर या सरकारच्या खिशात नसतील तर या सरकारनं जमिनीत गडप व्हायला पाहिजे बरं का या सरकारची लायकी नाही काम करण्याची तर अजित पवार गटाकडून पदाधिकाऱ्यांना अध्यक्षांना गाड्या देण्यात येणार होता मात्र अंजली दमानी यांनी अक्षय तो जो वाटप आहे गाड्यांचा तो आता थांबवण्यात आला काय गोष्ट आहे भरपूर पैसे आहेत त्याच्याकडे आता अजित पवार गट जर गाड्यात देणार असेल तर शिंदेकडे हेलिकॉप्टर देईल आमदारांना स्पर्धा राहील ना सुरुवात कोणी केली या स्पर्धेत हेलिकॉप्टर देतील मर्सिडीज देतील महाराष्ट्रात ही स्पर्धा आहे कोण किती पैसे खर्च पण अंगणवाडी सेविकांना पगार नाही महानंदाच्या कर्मचाऱ्यांना पगार नाही इतर शासकीय संस्था व्हायला आलेल्या आहेत त्यांच्या जमिनी विकायला काढलेल्या आहेत धारावीच्या लोकांना खरं नाहीत बाळासाहेब केलं सध्यावर आहे करून तर त्याचा दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीला आम्हाला सगळ्यांना फायदा होतो महानंदा का जो स्कॅम आहे महानंदा डेरी जो राज्य सरकार का एक संस्था आहे कोऑपरेटिव डेयरी डेवलपमेंट वो आप गुजरात लॉबी को बेचने का तैयारी चल रही है हमारी मंत्रिमंडल ने उस बारे में पूरा निर्णय लिया है बात तो नहीं है बात है उस संस्था की 27 एकड़ प्राइम लैंड उसका सौदा होने जा रहा है 27 एकड़ प्राइम लैंड है सोनी की चिड़िया है वो जमीन यहाँ के मंत्रिमंडल के कुछ हमारे महाराष्ट्र के कैबिनेट मिनिस्टर जो उनके रिलेटिव वो महानंदा पर चेयरमैन है या बड़े पदों पर है ये मिली जुली पूरी वो व्यवहार हो रहा है और करोड़ों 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 रुपया का उसमें घपला होने वाला है ये सीधा व्यवहार नहीं है महानंदा अमूल को देने वाला उसके पीछे ट्वेंटी सेवन एकड़ लैंड जमीन का व्यवहार है और हम जानना चाहते हैं सरकार से वो जमीन किसके का व्यवहार होगा जमीन किसके होगी मुख्यमंत्री तो अरविंद केजरीवाल को किसके बाद हालांकि नहीं गए लेकिन जो आम आदमी पार्टी के नेता वो दावा कर रहे हैं की ईडी जो है अरविंद केजरीवाल को गिरफ्तार करने वाली है देखिए इंडिया ब्लॉक के जो प्रमुख नेता है उनके ऊपर ये दबाव चल रहा है चाहे महाराष्ट्र हो चाहे झारखंड हो चाहे दिल्ली हो हेमंत सोरेन जी को भी इस प्रकार से प्रताड़ित किया जा रहा है केजरीवाल जी को किया जा रहा है लेकिन अगर ये दोनों नेता कल सुबह मोदी जी को मिलकर कहेंगे कि मैं बीजेपी में आ रहा हूँ तो पूरा मामला ठंडा हो जाएगा वॉशिंग मशीन में अगर दोनों जाएंगे अंदर तो कुछ नहीं होगा हमारे देखो ना महाराष्ट्र में अजीत पवार जी का क्या है खुद मुख्यमंत्री आरोप करते अजीत पवार के ऊपर सत्तर हजार करोड़ का सिंचन घोटाला और चौबीस घंटे में बीजेपी शामिल हो जाते हैं तो पूरा फाइल हाँ बंद असर मुश्रफ जिसको जेल में डालने की भाषा हो रही थी बेल पर छूटे थे मंत्री बन गए हमारे पार्टी के दस ऐसे विधायक और एम पी है जिसके ऊपर ईडी का वारंट है अब कहा गया वारंट भाई हा? क्या ये सरकार इस तरह से चलती है देश में पूरा इंडिया ब्लॉक केजरीवाल जी और सोरेन के साथ मजबूती से खड़ा रहेगा और है तो वही उनका बयान है कि जिस प्रकार से अयोध्या में जो लोग जा रहे हैं उनको प्रॉपर सुरक्षा दिया जाए नहीं तो दूसरा गोदरा कांड हो सकता है ठीक है उनके पास कोई जानकारी हो सकती है लेकिन मैं इतना ही कहूंगा ये किसी एक पार्टी का कार्यक्रम अगर बनाने जा रहे हो गलत है ये राष्ट्रीय कार्यक्रम है अगर कांग्रेस पार्टी को उस बारे में निमंत्रण मिला है अयोध्या का तो जाने जाकर उसमें सहभागी होना चाहिए इंदिरा गांधी यादव नीतीश कुमार और लालू प्रसाद यादव से क्या की बात हो पाई है जरूर हो गई है जरूर हो रही है नीतीश कुमार जी से बात हो गई नीतीश कुमार जी से बात हो गई है केजरीवाल जी से केजरीवाल जी से बात हो गई है <laughs> कल दिल्ली के वरिष्ठ कांग्रेस नेता वेणुगोपाल जी से बात हो गई है और भी सब प्रमुख नेताओं की उद्धव ठाकरे जी से बातचीत चल रही है और जल्दी ही हम एक वीडियो कॉन्फ्रेंसिंग पर हम एक दूसरे से बात करेंगे बोला नीतीश कुमार चर्चा हाँ नीतीश कुमार इंडिया आघाड़ी संयोजक है मात्र अच्छी होती मात्र है उद्धव ठाकरे वेणुगोपालजी काँग्रेसचे नेते यांच्यात काल चर्चा झाली केजरीवालजी त्यानंतर नितीश कुमारजी यांच्यात चर्चा झाली इंडिया आघाडीतल्या सगळ्या प्रमुख घटक पक्षांशी एकमेकांचा संवाद सुरू आहे चला